सबला जोहार। jaijohar.com के द्वारा आयोजित ये हमर छत्तीसगढ़ी भाखा अउ ओकर उन्नति, ओमे सम्मान समारोह में सबसे पहिली तो jaijohar.com ला बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई देथंव, अउ आप मन भी ताली बजा के बधाई देव कि हमर छत्तीसगढ़ महतारी के, हमर भाखा के उत्थान के खातिर अउ ये पहिले डॉट कॉम जोन छत्तीसगढ़ी भाषा में लोगन मन के पास में अउ हमर समाचार ला, हमर जतेक यहाँ पे गतिविधि होथे, ओला पहुँचाथे। हमर जोन सब मन के घर में छत्तीसगढ़ी बोले जाथे, पर हमन जोन नया टूरा अउ नोनी मन पैदा होथे, ओमन बाहिर जाके पढ़थे अउ कॉलेज में पढ़थे, वो छत्तीसगढ़ी का हिंदी में भी नहीं गोठियाय, वो मन तो इंग्लिश में गोठियाथे। अउ वो मन ला कि आने वाला समय पे अगर हमन ला छत्तीसगढ़ी ला जीवित रखना है, हमर भाखा ला जीवित रखना है, तो हमर लोक संस्कृति सबसे ज्यादा महत्वपूर्ण है। हमर पद्मश्री अनुज बैठे हैं यहाँ पे, हमर राहुल शर्मा जी बैठे हैं, हमर दयानिधि मिश्रा जी बैठे हैं, कविता वासनिक के हमन मन अचीवमेंट अवार्ड दे हन। आज के समय पर अगर हमन भाखा ला हमला जिंदा रखना है, तो ओकर सबसे बड़े माध्यम हो सकथे कि हमर छत्तीसगढ़ भाखा में हमर छत्तीसगढ़ के साहित्य जोन हे, ओकर निर्माण होए। अउ जब तक ओकर निर्माण नहीं होही, अउ ओला भी निर्माण कैसे कि जेमे नया पीढ़ी ला इंटरेस्ट आए, कहानी, किस्सा, चुटकुला, बच्चा मन के इंटरेस्ट के सामग्री, ओला हमला तैयार करे बर पड़ही। अउ वो जब तक तैयार नहीं होही, अउ हमर लोक संस्कृति जोन हे, मैं बहुत बार बोलथंव कि आजकल के टूरा मन ला तमक झमक दिखाई देना चाहिए कि हमर जोन ड्रेसअप हे, ओला हमला सुधारे के जरूरत हे। मैं तो जब संस्कृति मंत्री रहेंव, तब खैरागढ़ विश्वविद्यालय ला पैसा दे के कि हमर कलाकार मन के ड्रेसअप कैसे सुधारे जा सकथे, हमर स्टेप कैसे सुधारे जा सकथे। अब कविता वासनिक जैसे कलाकार बैठे हे, तो एकर मामला में थोड़ा सा हमला ध्यान दे के जरूरत हे कि आज के लइका मन ला कौन चीज अच्छा लगथे। काबर कि हमन मन बहुत बार दकियानूसी बन जाथन, समय काल परिस्थिति के अनुसार बहुत चीज ला हमला परिवर्तन करे के जरूरत हे। अगर हमर भाखा ला हमला जिंदा रखना हे, ओकर प्रचार प्रसार करना हे, काबर कि हमर मन के पीढ़ी तो बीत गे, पर आने वाला पीढ़ी छत्तीसगढ़ी भाषा, छत्तीसगढ़ी लोक संस्कृति, छत्तीसगढ़ी साहित्य, छत्तीसगढ़ी में हमर लोक संवाद, ये सब ओकर मन के नजदीक तक पहुंचाए बर पड़ही। अब ये अनुज अउ एकर टीम तो छत्तीसगढ़ी फिल्म बनाए के काम करत हे, पर ओला अउ कैसे बढ़ाए जा सकथे? मोला लगथे कि छोटे-छोटे 1 मिनट के, आधा मिनट के, 10 सेकंड के, 20 सेकंड के, आजकल तो सोशल मीडिया बहुत चलथे, तो सोशल मीडिया में ये एक तो वेबसाइट चलत हे, ऐसे कई वेबसाइट खुलना चाहिए। अउ छत्तीसगढ़ के जतेक छत्तीसगढ़ में सोशल मीडिया के साइट हे, वो मन ये बात ला तय करे कि कम से कम अगर वो 50 समाचार डालही, तो उमें पांच समाचार छत्तीसगढ़ी भाखा में भी डालही। ये बात ला हमला तय करे के जरूरत पड़ही। अउ वो तो कब होही, जब ओला देखने वाला के संख्या बढ़ही। काबर कि आजकल तो टीआरपी के मामला हे। अउ ओकर खातिर हमन मन ला अपन कि छत्तीसगढ़ी भाखा में जतेक समाचार, जतेक साहित्य, जतेक संस्कृति होए, ओमे कैसे ज्यादा से ज्यादा लोगन मन ला इन्वॉल्व करे जा सकथे, ये बात ला हमला आगे बढ़ाए बर पड़ही। मैं आज जतेक झन के सम्मान करे गे हे, वो मन ला बधाई देथौं, ओकर मन से उम्मीद करथौं कि हमर छत्तीसगढ़ भाखा ला बढ़ाए बर, ओकर उत्थान के खातिर, ओकर उन्नति के खातिर, नई पीढ़ी ओमे रुचि ले, एकर खातिर हमन मन ला का करना चाही, एकर खातिर ये हमर जोन जय जोहार वेबसाइट हे, इही कोई टीम बना के कि कैसे का का काम करे जा सकथे एकर उत्थान के खातिर, अउ ये काम ला हमन मन करन, तो मोला लगथे कि ये छत्तीसगढ़ महतारी के सच्ची सेवा होही, हमर भाखा के सच्ची सेवा होही, छत्तीसगढ़ी भाषा के उत्थान के खातिर काम करे के अउ छत्तीसगढ़ महतारी ला उन्नति के शिखर पर पहुंचाए के खातिर ये सच्ची सेवा होही। मैं जय जोहार वेबसाइट ला बहुत बहुत बधाई देत हौं, शुभकामना देत हौं। जतेक झन ला आज पुरस्कृत करे गे हे, ओमन ला भी मैं बहुत बहुत बधाई देत हौं। धन्यवाद। जय छत्तीसगढ़।